ठाण्यातील वागळे स्टेट परिसरामध्ये डम्पिंग ग्राउंडमुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आणि रोगराईचा त्रास या ठिकाणच्या नागरिकांना सहन करावा लागतो आहे गेल्या दोन ते तीन वर्षांपासून डम्पिंग हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत मात्र यावर ठाणे महापालिकेकडनं तोडगं काढला जात नाही येत्या काही दिवसात हे डम्पिंग ग्राउंड हटवलं नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे यांनी दिला आहे माझं नाव रामेश्वर भीमराव बचाटे या ठिकाणी मी दोन हजार एकवीस पासून या ठिकाणचं डम्पिंग हटलं पाहिजे आम्ही अशी मागणी करतोय अनेक नागरिकांच्या वतीनं ना मागणी करतोय परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला फक्त अशी निवेदन अशी उत्तर दिलेली आहेत उडवाउडू शर दिलेली आहे की आम्ही दुसऱ्या ठिकाणी जागा शोधतोय ती जागा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे डम्पिंग इथंच राहील असं आमच्याकडे पत्र आहेत त्यांची महाराष्ट्र गेल्या मे महीन मे दो हाईकोर्ट लीट पिटीशन दाखिल है प्रॉब्लम ये केलेली आहे की हा की गंदगी बहुत तगडी चल रही है यहाँ डेंगू मच्छर जो भी है सारी बीमारिया यहाँ पैदा हो रही है और कितने लोग परेशान है की दवा खाना जाते जाते वालों की हालत खराब हो गई जो की सीएम साहब यही है इधर ही है उसके बारे में उनको ध्यान देना चाहिए ना कि जनता किस लिए है इसको तो रोका गया या कि क्यों बस्ती यहाँ बैठी है इसका सुरक्षा करना चाहिए ना तुम दूर दूर रक्षा करोगे लेकिन यहाँ कौन करेगा तुम्हारी एरिया है ना भाई इसके बारे में विचार करना चाहिए ना उनको यहाँ से उनको मतदान लेना है यहाँ मालूम को अपना यहाँ काम देखना चाहिए उनके कार्यकर्ता जो है यहाँ लीडर और लोग वो लोग ध्यान देना चाहिए ना हम नागरिक कहाँ तक दौड़ेंगे उनके पीछे ऐसी सारी परिस्थितियां है और ये इसको हटना हाँ ही चाहिए ये ये जो है डंके हटना ही हाँ चाहिए नहीं, नहीं कि तो पब्लिक आगे चाहिए क्या नतीजा उसके बारे में कुछ कहा नहीं जा सकता है। इंटरनेशनल स्कूल नर्चरिंग टैलेंट एट यंग एज फॉर स्कोलास्टिक्स स्पोर्ट्स परफॉर्मिंग आर्ट्स इन ग्लोबल परिज एग्जामिनेशन Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goyanka is the intelligent choice.